Presented by Ma Bhagwati Recording Studio Sugurai. दर्शन करे तोर दुआरी रहा कृपा बनवले मातारी रहा कृपा बनवले मातारी होई दर्शन करे तोर दुआरी रहा कृपा बनवले मातारी रोए दुआ से 10 गो चिन्हेला समा रोए दुआ से 10 गो चिन्हेला समा बड़ी भाग से अइलु ए माई हंस चरी जबने माई घर परिवार के सुख दुख दियल माई तहरे हाथ में दियल माई तहरे हाथ में रहिया सजबले माई घर परिवार के सुख दुख दियल माई तहरे हाथ में रोए दुआ से सफल होला सब काम रोए दुआ से सफल होला सब काम बड़ी भाग से अइलु ए माई हंस चरी